एक जुदा पिटेले पहिले त ना गई आता जुदा पिटेले पहिले चल गई हमरा को तर के हिजड़ा त मो फालला से पानरो त हाथ कुछ न कुछ ये बुझाल से पर हो देला भैया हरे राम हो राम हे काली माई तो हे काली माई मुखिया जी हम कुछ कहनी ना हम कहने के तने समय के भी ध्यान देवल जाओ थे कर्मन हो रहा समय की बड़ी कीमत जो समय को बर्बाद करता है उसको समय खुद बर्बाद कर डालता है आकाट बात भाई रामा सागर तो खिसिया के मुखे जी बनेरा हो गई हां काहे न गरम होता काहे तू हमरा के कह देला काहे भैया काहे गरम होता अनकठले कह देता हमरा को तर के हिजड़ा त मो फालला से पानरो त हाथ कुछ न कुछ ये बुझाल से पर हो देला भैया हरे राम हो राम हे काली माई तो हे काली माई मुखिया जी कहले बड़े कि फानला से बानर कलाकार ना कहला ना बानर फानला से कलाकार ना के मुखिया जी ध्यान दे बरुआ तो पूरा पंचायत के मालिक है जी फानला से बानर कलाकार ना कहे काहे ना ओकरा कलाकारी में ना फाने तो नीचे गिर के पोखर ना पड़ जाए हां बानरे फाने ले इतना कलाकारी में कि पेड़ से चुवेला ना आप वही कलाकारी मिस्टेक होला तो कबो गिर जाला हां फानला से बानर कलाकार कहाला कलाकार ना तो सब चीज तो काहे ना फन तरह से रही है फानला से बानर कलाकार कहाला आ हिजड़ा के पल को गोहार भी मुखिया जी होला हमारे इतिहास साक्षी है तिवारी जी अरे हमने के मादरनीय ब्याह से बड़ भाई है हां हिजड़ा पर गोहार ना होला ना श्रीखंडी के रहे महाभारत में श्रीखंडी के रहे मरद रहे वो नर नमादा वो आधा रहे श्रीखंडी हिजड़ा रहे आ हिजड़ा के बल पर अर्जुन गुहार साज देनी श्रीखंडी के आगे धनुष्मान धरा के तब भी सब पितामह के पद भइल बा न मराए वाला ना रहते ना मरैते ना तुम निमन बात कहब तो कि अपवाद में होला मुखिया जी अपवाद में होई त काहे एक जुदा पिटेले पहिले त ना गई आता जुदा पिटेले पहिले चल गई माने एक दिन थे कहले पम्मो ना कहिला रोज मरवइले त मो कहिला तोरा के भाई जात बात ऐसा ना देखनी हम भाई मार हम कुछ कहली ना भी हिजड़ा तिजड़ा होई हो का करम मुखिया जी बेलूर के कहीं पारा द्वारा बा ना ओइसन बेलूर हम केहू के नाम नहीं के धर ना काहे के हम फिर केहू के नाम नहीं के धर ना जी ओइसन बेलूर तीजो करी न चाहे अन्नतो करी नु त कही कि छठ भूखले बन ओइसन बेलूर अन्नतो करी त कही कि छठ कइले बानी अलुओ छोरा के खोदगा के लिए नहीं सब बेलूर त मेहरारू के कही कि हम मनी पइले बानी आए मुखिया जी ओइसन बेलूर के अथी पछुना पानी गिरा के धरा दी हर मुट्ठी धर के मुंह में लगा दी कि हम मुंह खइले हाँ एथी पे छूना के पानी गिरा के धरा था भर मुट्ठी धर के मुंह में धरी के हम मुरई खइले का कहले भिखारी ठाकुर के जहां तक सवाल बा मुखिया जी हमार बात पर ध्यान दी एगो जुग रहे भिखारी ठाकुर के उस समय वैसने वातावरण रहे हां तो भिखारी ठाकुर के भाव सब बात निभा जाए आई निभा जाए इका मेहरारू को हतर की पिया नानी जाई पुरवा तिवारी जी अगर मर्द नौकरी ना कमाई बहर से ना कमा के लिए तो मेहरारू का मेहरारू को हतर की पिया मन मर्दवा भर कुआरी के रात सुतर धर के तो हाल रोज के चल जाए कर दुनिया पर आज ही गाना चली ना साफ सुनी आज अगर नौकरी मिलत नहीं मुखिया जी नौकरी खातिर 10 लाख 20 लाख लोग टाणी में रुपया लेके घूमता आज अगर नौकरी मिल जाता कि भगवान से भेंट हो गई अब वो कैसे मेहरारू एक का दी पिया ना चली मुखिया जी पहले में घर में अंतर नहीं हो गई बा पहले रहे कि 12 पुत्र पिता से पिटैले बाबूजी 12 पुत्र पहले रहे कि 12 पुत्र पिता के धर्म में खेती उपजे अपना करम में आज ना चले मुखिया जी आज चले कि 12 पुत्र पिता से पिटैले 2-4 लपड़ मरी है ना बाबूजी तू कोचिंग ना जाए 12 पुत्र पिता से पिटैले डटैले आ खेती उपजे यूरिया छिटैले
चलने लगे बिया मत जाओ ओ रहन के पारा द्वारा हमारे देश में गुलामी की जिंदगी से आजादी का मौत बेहतर होता है। गुलामी की जिंदगी से आजादी का मौत बेहतर होता है। गरीबी तोड़ देती है जो रिश्ते खास होते हैं, पराए अपने होते हैं जो पैसे पास होते हैं। हर यार वफादार नहीं होता, हर पत्थर चमकदार नहीं होता। न जाने वन में कितने फूल खिले होते हैं, लेकिन हर फूल खुशबूदार नहीं होता।